हो श्री रामेश्वर दयाल की ये प्यासी धरती। आज पाणी पाणी एक कर दी। आज तेरी याद में तेरे बेटों ने अमर कहाणी एक कर दी रे, अमर कहाणी कर दी। रामेश्वर दयाल की प्यासी धरती, रामेश्वर दयाल की प्यासी धरती, ये पाणी पाणी कर दी। तेरी याद में तेरे बेटों ने अमर कहाणी एक कर दी रे, अमर कहाणी कर दी। और बता दिया, स्वर्गीय श्री रामेश्वर दयाल की ये प्यासी धरती पाणी पाणी कर दी, और तेरी याद में तेरे बेटों ने आज अमर कहाणी कर दी। आइए, बहुत कम बेटा बेटी होते हैं जो इस तरह के आयोजन कराते हैं, और जो इस तरह के आयोजन जिसे माँ बाप के बेटा बेटी कराते हैं, वो कोई श्रवण कुमार से कम नहीं होते। आइए, वो एक सच्चे पितृभक्त होते हैं। और पहली कली में, क्योंकि हमारे हिंदू धर्म में हमारे अनेकों तीर्थ धाम बताए हैं और उन तीर्थ धामों पे हम लोग जाते भी हैं, लेकिन उनसे भी बड़ा तीर्थ धाम हमारे खुद के घर में है। और वो कौन सा तीर्थ धाम है, आइए क्या बताऊं। ऐसे। हरिद्वार चाहे मात वैष्णो, हरिद्वार चाहे मात वैष्णो, पेट पकड़ लोटे हो। मात पिता के, मात पिता के चरणों आगे सब तीरथ छोटे हो रे, सब तीरथ छोटे हो। और जो इनका अपमान करे भाई, जो इनका अपमान करे भाई, उनके दिन खोटे हो। जो मात पिता का, जो मात पिता का सम्मान करे ते सदा दूर टोटे हो रे, सदा दूर टोटे हो। और जैसा बोवे वैसा काटे, जैसा बोवे वैसा काटे। ये कथा पुराणी कर दी। तेरी याद में तेरे बेटों ने आज अमर कहाणी ये कर दी रे, अमर कहाणी कर दी। बहुत अच्छे। ओ भाई। और आइए, इनका विवरण दूसरी कली में किस तरह से दिया। और दूसरी कली में बताया कि आज इन्हें यादव कुल की आन बान शान भी कहते हैं, इस गांव दोघेड़ा की एक न्यारी पहचान भी कहते हैं। और वो किस तरह से कहते हैं, आइए दूसरी कली में क्या बता वाला। कैसे? और बाबा श्री चंद्र यादव के, बाबा श्री चंद्र यादव के श्री चरणों में ध्यान लिखूं। श्री रामेश्वर, श्री रामेश्वर यादव जी को बार बार सम्मान लिखूं, बार बार सम्मान लिखूं। और श्री कृष्ण के सच्चे सेवक, श्री कृष्ण के सच्चे सेवक, एक न्यारी पहचान लिखूं। और यादव कुल की, यादव कुल की आन बान गांव दुगेड़ा की, हे शान लिखूं, गांव दुगेड़ा की शान लिखूं। और गांव दुगेड़ा में शुरू आज से, गांव दुगेड़ा में शुरू लाल से। कृपा बरसानी कर दी। ओ तेरी याद में तेरे बेटों ने अमर कहानी ये कर दी रे, अमर कहानी कर दी। ओ, ओ रे। और बाबा के जीवन परिचय की दो कलियां मैंने अभी आपके बीच में गाई, अच्छी लगी है तो एक बार जोरदार ताली बजा करके सच्ची श्रद्धांजलि उन्हें समर्पित करेंगे। तीसरी कली में उनके पूरे परिवार का विवरण दिया है और महान आत्मा से यही फरियाद करते हैं कि स्वर्ग में झूल रही महान आत्मा, ब्रह्मलीन हुए महापुरुष, आज अपने परिवार का प्यार, अपने परिवार का कारोबार और अपने परिवार का भाव जरा आकर तो देखो कि क्या प्यार है, क्या भाव है। आइए, तीसरी कली में क्या बता दे बोला। कैसे? और ये अपने बेटे पोतों का रे, अपने बेटे पोतों का तू कुशल व्यवहार देखता जा। निज बेटे दिख, निज बेटे श्योताज सिंह का सच्चा प्यार देखता जा। सच्चा प्यार देखता जा। और हीरा लाल यादव जी का तू, हीरा लाल यादव जी का हर कारोबार देखता जा। हर स्वर्गीय श्री रामपाल की हुई जय जयकार देखता जा, जय जयकार देखता जा। और वीरेंद्र जसवंत ने भी, वीरेंद्र जसवंत ने भी सुर सेवा ठाणी कर दी। तेरी याद में तेरे बेटों ने आज अमर कहानी ये कर दी रे, अमर कहानी कर दी। और इस श्रद्धांजलि गीत पर खुश होकर के एनडीजे कैसेट कंपनी के निर्माता भाई राजकुमार जुनेजा जी के लाडले सुपुत्र भाई शुभम जुनेजा जी 100 रुपए से बाबा के इस श्रद्धांजलि गीत पर देकर के मान सम्मान कर रहे हैं। भाई का मैं बार बार धन्यवाद करूंगा, बार बार धन्यवाद। और आइए, चौथी कली में पूरा परिवार आज उस महान आत्मा को याद करता है, अपने पिताश्री, वो लाडले बेटे अपने पिताश्री को नमन करते हैं, याद करते हैं और किस तरह से याद करते हैं। और ये इस गीत पर खुश होकर के इंद्रजीत यादव जी जो बाबा के श्रद्धांजलि गीत पर 100 रुपए से पार्टी का सम्मान करते हैं, हम उनका भी बार बार धन्यवाद करते हैं, बार बार धन्यवाद। आइए, क्या बता दे बोला। कैसे? और तेरी याद में हो, हो, और तेरी याद में तेरे बेटे, और तेरी याद में तेरे बेटे आंख्यां नीर बहावे से, और तेरे दर्शन, थारे दर्शन करने को दिल बार बार ये चाहवे से। बार बार ये चाहवे से। और तेरे नाम को सुन के प्रजा, तेरे नाम को सुन के प्रजा दूर दूर ते आवे से। थारी याद में, हे थारी याद में सुरेश गोला गा के गीत सुनावे से, गा के गीत सुनावे से। और ब्रह्मपाल के सरस्वती ने, ब्रह्मपाल के सरस्वती ने तेरी मीठी वाणी कर दी। तेरी याद में तेरे बेटों ने अमर अमर कहानी वे कर दी। अमर कहानी कर दी। श्री रामेश्वर की प्यासी धरती, रामेश्वर की प्यासी धरती। ए, आज पाणी पाणी कर दी। तेरी याद में तेरे बेटों ने अमर कहानी ए कर दी रे, अमर कहानी।